अनुकूल्यता फलसिद्धिरस्तु। या देवी सर्वमङ्गलातयोः संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ताराबलं चन्द्रबलं दैव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपदे देङ्ग्रे गोंसुरामि यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थनुरत्रः तत्र श्रेष्ठविजयो भूत्र ध्रुवाणि भुजो नारायण नमस्ते लक्ष्मी नारायणाभ्य नमः महेश्वराभ्य नमः श्री पुरंदराभ्य नमः उद्धति वशिष्ठाभ्य नमः श्री सीतारामाभ्य नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमो नमः। सर्वावस्थांगतो विवाह स्मरेत् पुंडरीकाक्षं सभाख्याभ्यन्तरस्सुजिः पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्षाय नमः। ईश्वर प्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणः द्वितीय प्रार्थे श्वेतपराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरत दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य आग्नेय प्रदेशे कृष्णा कावेर्योः मध्यमप्रदेशे इति रामालये रामसन्निधौ श्री हनुमत् लक्ष्मण भरत शत्रुघ्न सपरिवार समेत सीतारामचन्द्र स्वामी देवता सन्निधौ अस्मिन् क्रोधनाम संवत्सरे दक्षिणायने मदन रामस्वामी क्रोधनाम संवत्सरे दक्षिणायने होमतुर्दो मार्गशिरमासे कृष्णपक्षे प्रतिपत्तिथौ वासरः वासरस्तु प्रतिपत्तिथौ द्वितीयायां वासरः वासरस्तु वासरः मूले तत्त्वस्थ ब्रह्मा मध्ये मातृगणास्पदः कुक्षोदसागरः सर्वे सप्तद्वीपा सुन्दरा ऋग्वेद सामवेद केतरमणाङ्गैः सहिताः सर्वे कलशां समाश्रिताः कलशे उक्तैर्यज्ञसमृतयापो वायुदिगो सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः पशवापो अन्नमापो अमृतमापः स्मराणापः विराडापः स्वराडापः छन्दागुस्यापो ज्योतिगुस्यापो यजुगुस्यापः सत्यमापः सर्वा देवतापो भवस्वरा गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् गुरु कावेरी तुंगभद्रा कृष्णवेणी जगोतमे भागीरथी च विख्याताः पञ्चगङ्गा प्रकीर्ताः यान्तु श्री महागणाधिपतिपूजार्थं यजमानतुच्छैककलशोदकेन दीपं सम्प्रोक्ष आत्मानं च सम्प्रोक्ष योगपश्यं सूर्यं चरन्तं ते मृडयान् स्पृष्ट्यामृतं वै प्राणामृतमापः प्राणानि वेदास्तानपक्वैते तचत सिंहासनं समर्पयामि यास्य पुष्पिणी बृहस्पति प्रसूतास्तानं चन्द्रमसः शुद्धोदकस्नानं नोर्पयामि मुखे शुद्धाजनं नोर्पयामि गणाधिपाय नमः महागणाध्यक्षाय नमः ज्ञाननाय नमः जयरम्बाय नमः स्कन्दोदयाय नमः सर्वसिद्धियुक्ताय नमः कुमाराय नमः नानाविध एकदैवैजमानः जिस्तेजो दाते सम्राजं च विराजं च विष्णुर्याजनो गृहे लक्ष्मीराश्रयमुखेतज्ञामास घोषुजामसे शुद्धाचमणीयो समर्पयामि गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यप्पठे शृणुयादपि विद्यारम्भे वाहे च प्रवेशे विघ्नस्तस्य न जायते। ओं श्री कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवदन सर्वभूततमनाय नमो मनोन्मनाय नमः। देवो वत्सवितोत्पुनात् पच्चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः सन्तोषदेः मधुनक्तमुतोषधि मधुमत्पा मधुज्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागमस्तु सूर्यः माद्वीर्गावो भवन्तु नः। स्नापयामि दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः चक्रस्नापयामि
मृत्वशेषानः इदन्नेन तिरोहति एतावानस्य महिमातो पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोद्भवतैत्पुरुषः पादोस्येहामवात् पुनः ततो विष्णुमक्रामतो शासनार्चनयभितस्मात् विराजोऽधिपूरुषः सुजातो अत्यरिस्तदा पश्चाद्भविमुदा पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमदन्नो ग्रीष्मयद्वशरद्दवि सप्तास्यासन् वरदयः त्रिसप्तसमितः कृताः देवा यद्यज्ञन्दन्मानाः पत्नं पुरुषं पशुं तय्यज्ञं बर्हिषि प्रोक्षन्नो पुरुषं जातमकृतः तेन देवाय जनता साध्याश्च तस्माद्यज्ञः सर्वतः पशुगुस्तागुश्चक्रे वायव्यानु आरण्याङ्ग्राम्याश्च तस्माद्यज्ञः सर्वतः छन्दाकंसजग्दिरे तस्मात् यजुस्तस्मात् जायता तस्मादश्वा जायन्ता एके च भयाततः गावः जग्दिरे तस्मात् तस्माच्चाता जावयः यत्पुरुषं यदतः कदिदाव्यकल्पयन्मुखं किमस्य कौ बाहु का भूरूपादा उच्यते ब्राह्मणस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः पद्भ्यागो शूद्रो जायिता चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो जायिता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायिता नाभ्यासीदन्तरिक्षं शेष्णोद्यौ समोत्तदा वद्भ्यां मोहन् दिशश्रोत्रात् तथा लोकागमा कल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महं यदास्ते दाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् परिसहस्रः त्वमेवं विद्वान् अमृतः भवते यज्ञेन यज्ञमय दन्तदेवाः दारिधर्माणि प्रथमान्यासन्नते हनाकं महिमानः सन्ते त्रपोर्वे साध्याः सन्ति देवाः अद्य सम्भूतप्नीं श्रियं देवीमुपक्वजे श्रीर्मा देवी च सदां कांसोऽस्मिता हिरण्यप्राकारामाद्राञ्ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णान्तामिह पक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां दिशसाज्वलन्तीं श्रियं लोके देवसृष्टामुदारां तां गावोदास्योऽस्मान् विन्देयं पुरुषानहम् जुह्यादाज्जमन्महो श्रियः पञ्चदशश्चञ्च श्रीकामस्तुतञ्जपेदो आनन्दः कर्तमश्चैव दिग्देत इति विश्रुताहर्षयश्चैत्र यः सन्निधस्वायासा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्रायताक्षे गम्भीरा वर्तनाभिस्तनपर्णमिता शुभ्रवस्तोत् लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मुरिगणकचतैः स्नापितैः मकुम्बैः नित्यं सा पद्महस्ता मम वसद्गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता राजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दीः मन्योतव सस्तवीर्यां तपसा युजाभिजयेष अमित्रः वृत्रः दस्यः च विश्वावशून्याभरात्पन्नः त्वं हिमन्योऽभिभूत्योजा स्वयम्भोर्भामोऽभिमान् विश्वदर्शनिस्सहरिस्सः मानस्मास्वजप्रतनासुदेहि अभागस्सन्नपरे तवस्मितवक्रत्वात् विशस्य प्रेतः रामचंद्राय नमः। ओम शाश्वताय नमः। ओम राजीवलोचनाय नमः। ओम श्रीमते नमः। ओम राजेंद्राय नमः। ओम रघुपुंगवाय नमः। ओम जानकी वल्लभाय नमः। ओम जैत्राय नमः। ओम जितामित्राय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम विश्वामित्रप्रियाय नमः। ओम दान्ताय नमः। ओम शरणत्राण तत्पराय नमः। ओम वालिप्रमथनाय नमः। ओम वाग्मिने नमः। ओम सत्यवाचे नमः। ओम सत्यविक्रमाय नमः। ओम सत्यव्रताय नमः। ओम व्रतधराय नमः। ओम सदा हनुमदाश्रिताय नमः। ओम कौसलेयाय नमः। ओम करध्वंसिने नमः। ओम विराधवद पंडिताय नमः। ओम विभीषण परित्रात्रे नमः। ओम हरकोदंड खंडनाय नमः। ओम सप्तसाल प्रभेत्रे नमः। ओम दशग्रीव शिरोहराय नमः। ओम जामदग्न महादर्प दलनाय नमः। ओम ताटकांतकाय नमः। ओम वेदांत साराय नमः। ओम वेदात्मने नमः।
ओम भवरोगस्य भेषजाय नमः। ओम दूषणत्रिशिरोहन्त्रे नमः। ओम त्रिमूर्तये नमः। ओम त्रिगुणात्मकाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम त्रिलोकात्मने नमः। ओम पुण्यचारित्रकीर्तनाय नमः। ओम त्रिलोकरक्षकाय नमः। ओम धन्विने नमः। ओम दंडकारण्यकर्तनाय नमः। ओम अहल्याशापशमनाय नमः। ओम पितृभक्ताय नमः। ओम वरप्रदाय नमः। ओम जितक्रोधाय नमः। ओम जितामित्राय नमः। ओम जगद्गुरवे नमः। ओम वृक्षवानरसंघातिने नमः। ओम चित्रकूटसमाश्रयाय नमः। ओम जयन्तत्राणवरदाय नमः। ओम सुमित्रापुत्रसेविताय नमः। ओम सर्वदेवादिदेवाय नमः। ओम ऋतवानरजीवनाय नमः। ओम मायामारीचहन्त्रे नमः। ओम महादेवाय नमः। ओम महाभुजाय नमः। ओम सर्वदेवस्तुताय नमः। ओम सौम्याय नमः। ओम ब्रह्मण्याय नमः। ओम मुनिसंस्तुताय नमः। ओम महायोगिने नमः। ओम महोदाराय नमः। ओम सुग्रीवेप्सितराज्यदाय नमः। ओम सर्वपुण्याधिकफलाय नमः। ओम स्मृतसर्वाघनाशनाय नमः। ओम आदिपुरुषाय नमः। ओम परमपुरुषाय नमः। ओम महापुरुषाय नमः। ओम पुण्योदयाय नमः। ओम दयासाराय नमः। ओम पुराणाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम स्मृतवक्त्राय नमः। ओम मितभाषिणे नमः। ओम पूर्वभाषिणे नमः। ओम राघवाय नमः। ओम अनंतगुणगंभीराय नमः। ओम धीरोदात्त गुणोत्तमाय नमः। ओम मायामानुषचारित्राय नमः। ओम महादेवादिपूजिताय नमः। ओम सेतुकृते नमः। ओम जितवाराशये नमः। ओम सर्वतीर्थमयाय नमः। ओम हरये नमः। ओम श्यामांगाय नमः। ओम सुंदराय नमः। ओम शूराय नमः। ओम पीतवाससे नमः। ओम धनुर्धराय नमः। ओम सर्वयज्ञाधिपाय नमः। ओम यज्वने नमः। ओम जरामरणवर्जिताय नमः। ओम शिवलिंग प्रतिष्ठात्रे नमः। ओम सर्वावगुणवर्जिताय नमः। ओम परमात्मने नमः। ओम परस्मै ब्रह्मणे नमः। ओम सच्चिदानंद विग्रहाय नमः। ओम परस्मै ज्योतिषे नमः। ओम परस्मै धाम्ने नमः। ओम पराकाशाय नमः। ओम परात्पराय नमः। ओम परेशाय नमः। ओम पारगाय नमः। ओम पाराय नमः। ओम सर्वदेवात्मकाय नमः। ओम पराय नमः। इति श्रीराम अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्। ओम हनुमते नमः। ओम मारुतात्मजाय नमः। ओम तत्त्वज्ञानप्रदाय नमः। ओम सीता देवी मुद्रा प्रदायकाय नमः। ओम अशोकवनिका क्षेत्रे नमः। ओम सर्वमाया विभंजनाय नमः। ओम सर्वबंध विमुक्त्रे नमः। ओम रक्षो विध्वंसकारकाय नमः। ओम वरविद्या परिहाराय नमः। ओम परशौर्य विनाशनाय नमः। ओम परमंत्र निराकर्ते नमः। ओम परमंत्र प्रभेदकाय नमः। ओम सर्वग्रह विनाशिने नमः। ओम भीमसेन सहाय कृते नमः। ओम सर्वदुःखहराय नमः। ओम सर्वलोकचारिणे नमः। ओम मनोजवाय नमः। ओम पारिजात ध्रुममूलस्थाय नमः। ओम सर्वमंत्रस्वरूपवते नमः। ओम सर्वतंत्रस्वरूपिणे नमः। ओम सर्वयंत्रात्मकाय नमः। ओम कपीश्वराय नमः। ओम महाकायाय नमः। ओम सर्वरोगहराय नमः। ओम प्रभवे नमः। ओम बलसिद्धिकराय नमः। ओम सर्वविद्यासम्पत्प्रदायकाय नमः। ओम कपिसेना नायकाय नमः। ओम भविष्यच्चतुराननाय नमः। ओम कुमार ब्रह्मचारिणे नमः। ओम रक्तकुंडल दीप्तमते नमः। ओम संचलद्वाल सन्नद्ध लंबमान शिखोज्वलाय नमः। ओम गंधर्व विद्या तत्वज्ञाय नमः। ओम महाबल पराक्रमाय नमः। ओम कारागृह विमोक्त्रे नमः। ओम शृंखलाबंध विमोचकाय नमः। ओम सागरोत्तारकाय नमः। ओम प्राज्ञाय नमः। ओम रामदूताय नमः। ओम प्रतापवते नमः। ओम वानराय नमः। ओम केसरी सुताय नमः। ओम सीताशोक निवारणाय नमः। ओम अंजनागर्भ संभूताय नमः। ओम बालार्क सदृशनाय नमः। ओम विभीषण प्रियकराय नमः। ओम दशग्रीव कुलांतकाय नमः। ओम लक्ष्मण प्राणदात्रे नमः। ओम वज्रकायाय नमः। ओम महाद्युतये नमः। ओम चिरंजीविने नमः। ओम राम भक्ताय नमः। ओम दैत्यकार्य विघातकाय नमः। ओम अक्षहंत्रे नमः। ओम कांचनाभाय नमः। ओम पंचवक्त्राय नमः। ओम महातपसे नमः। ओम लंकिनी भंजनाय नमः। ओम श्रीमते नमः। ओम सिंहिका प्राणभंजनाय नमः। ओम गंधमादन शैलस्थाय नमः। ओम लंकापुर विदाहकाय नमः। ओम सुग्रीव सचिवाय नमः। ओम धीराय नमः। ओम शूराय नमः। ओम दैत्य कुलांतकाय नमः। ओम सुरार्चिताय नमः। ओम महातेजसे नमः। ओम रामचूड़ामणिप्रदाय नमः। ओम कामरूपिणे नमः। ओम श्री पिंगलाक्षाय नमः। ओम वार्धिमैनाक पूजिताय नमः। ओम कबलीकृत मार्तांड मंडलाय नमः। ओम विजितेन्द्रियाय नमः। ओम राम सुग्रीव संधात्रे नमः। ओम महारावण मर्दनाय नमः।
ఓం స్ఫటికాభాయ నమః ఓం వాగధీశాయ నమః ఓం నవవ్యాకృతిపండితాయ నమః ఓం చతుర్బాహవే నమః ఓం దీనబంధవే నమః ఓం మహాత్మనే నమః ఓం భక్తవత్సలాయ నమః ఓం సంజీవననగార్తే నమః ఓం శుచే నమః ఓం వాగ్మినే నమః ఓం దృఢవ్రతాయ నమః ఓం కాలనేమి ప్రమదనాయ నమః ఓం హరిమర్కటమర్కటాయ నమః ఓం దాంతాయ నమః ఓం శాంతాయ నమః ఓం ప్రసన్నాత్మనే నమః ఓం శతకంఠమదాపహృతే నమః ఓం యోగినే నమః ఓం రామకథాలోలాయ నమః ఓం సీతాన్వేషణ పండితాయ నమః ఓం వజ్రనఖాయ నమః ఓం రుద్రవీర్య సముద్భవాయ నమః ఓం ఇంద్రజిత్ పైతామోఘ బ్రహ్మాస్త్ర నివారకాయ నమః ఓం పార్థధ్వచక్ర సంవాసినే నమః ఓం శరభంజన భేదకాయ నమః ఓం దశబాహవే నమః ఓం లోకపూజ్యాయ నమః ఓం జాంబవత్ ప్రీతివర్ధనాయ నమః ఓం సీతా సమేత శ్రీరామ పాదాసేవా ధురంధరాయ నమః ఓం శ్రీ హనుమంతాయ నమః ఓం ఓం కేశవాయ నమః ఓం నారాయణాయ నమః ఓం మాధవాయ నమః ఓం గోవిందాయ నమః ఓం విష్ణవే నమః ఓం మధుసూదనాయ నమః ఓం త్రివిక్రమాయ నమః ఓం వామనాయ నమః ఓం శ్రీధరాయ నమః ఓం వృషికేశాయ నమః ఓం పద్మనాభాయ నమః ఓం దామోదరాయ నమః ఓం శంకరశనాయ నమః ఓం వాసుదేవాయ నమః ఓం ప్రద్యుమ్నాయ నమః ఓం మణిరుద్ధాయ నమః ఓం పురుషోత్తమాయ నమః ఓం మధోక్షజాయ నమః ఓం నారసింహాయ నమః ఓం అచ్యుతాయ నమః ఓం జనార్దనాయ నమః ఓం ఉపేంద్రాయ నమః ఓం హరయే నమః ఓం శ్రీకృష్ణాయ నమః ఓం శ్రీకృష్ణపరబ్రహ్మణే నమో నమః ఓం శ్రీ కోదండరామస్వామినే నమః దానావిధ పరిమళపత్ర పుష్పాక్షతాం సమర్పయామి. అంతారామమయం ఈ జగమంతారామమయం అంతారామమయం ఈ జగమంతారామమయం అంతారామమయం ఈ జగమంతారామమయం అంతారామమయం. అంతరంగమున ఆత్మారాముడు అనంత రూపముల వింతలు సలుపగా సోమ సూర్యులను సురలు తారలును ఆ మహాంబుధులు అవనీ జంబులు అంతారామమయం. ధూపం వనస్పత్యుర్పవైర్దివ్యైర్నానాగంధైः సుసంయుతం ఆగ్రేయం సర్వదేవానాం ధూపోయం ప్రదోహ్యతాన్ ధూపమాగ్రాపయామి. సాత్యం త్రివర్తి సంయుక్తం మన్నినా యోజితం ప్రియం. చెంగల్వ పూదండ మెడలోన దాల్చిన సీతాసమేతునకు నీరాజనం. శ్రీరామ జయ రామ రవికులాంబుధి సోమ లక్ష్మణాగ్రజునకు నీరాజనం. శ్రీరామ జయ రామ రఘుకులాంబుధి సోమ రాజీవనేత్రునికి శుభమంగళం. జానకీ నాథునికి జయమంగళం. పార్తులను దీవించి అభయమ్ము నొసగేటి కళ్యాణ రామునకు నీరాజనం. విల్ల